राम राम भाई सारा ने। सुबह उठते ही अपन ने देख्या भाई काव्या उठ रही थी, या बजावै थी स्पीकर, तो फिर आपां भाई चले गए थे बाहर दूब लेण, क्योंकि अपने तो लेणी थी दूब, अपने गेले थी काव्या। फिर आ रहे थे भाई गुरुजी लगन लिखण, लगन पत्रिका लिखी थी। फिर गुरुजी ने तो लगन पत्रिका लिखण लग रहे थे भाई, अरे नारियल पर बना दिया था सांख यार। फिर भाई काव्या भी होण लाग रही तैयार, गीत गाण ने लुगाइयाँ आ गई थी, लाडो भी अपना तैयार हो गया था बढ़िया जमा। फिर मैं ले आया था पीसां की गड्डी। फिर या काव्या बोली, "ल्या एक दो नोट मेरे ती भी दे दे मम्मा।" मैं बोल्या, "ना बेटे, गलत बात।" फिर या आपकी नानी के गोदी चढ़ गई, बोली, "यार मेरे ती पीसे मिलेंगे।" मैं पीसे लेवा था, रोण लाग गई, अपनी नानी ते ओवर एक्टिंग करके दिखावै थी। फिर आ गया था भाई अनुज। फिर भाई आपां हो गए थे तैयार अपना ती, क्योंकि टिक्का लेके जाना था आज बड़वा, अपने भाई का रिश्ता कर रख्या है। फिर काव्या भी थी भाई, काव्या तो गई थी सो, तो काव्या दे दी थी मनीष ती पीछा, इतना मांगे था टोल। तो भाई फिर आपां ने टोल कटवाया था यार, टोल थोड़ा सा महंगा कटा यार, बेरा नी के चक्कर है भाई, इतना तो बढ़िया हाईवे भी कोन बना रखा है इन्होंने। फिर भाई आपां टोल कटा के चल पड़े थे आगे। फिर आपां ने काव्या खातर चिप्स ली थी भाई। फिर आ गया था गाँव बड़वा, तो आपां गाँव में चले गए थे, काव्या ती खुआवे थे भाई आपां चिप्स। फिर इसने इसके बूट बाट पहरा के तैयार हो रही थी या। फिर आपां आ गए थे भाई अगला के घर पे, तो काव्या ती प्याया था पाणी, क्योंकि या हो रही थी जमा प्यासी और थोड़ी सी नींद में थी, तो के बेरा नींद खुल जाए। फिर भाई आपां ने थोड़ा सा नाश्ता करया था, इसते भी ब्रेड पकौड़े खुआए थे, पहली बार टेस्ट करे थे छोरी ने। फिर भाई या मनीष कन चली गई थी, बोली, "मेरे ती मेरा पापा दे दो।" फिर या रोण लग गई। फिर हम ऊपर आए तो होक्का भर राख्या था भाई, मैं तो होक्का पीता नहीं, इन्होंने पिया था। यो भाई खा पी के फिर बोल्या, यो दोबारा फ्रेश फारेश हो गया था, बोल्या, "मैं तो जम के फेर खाऊंगा, मैं तो इनका भट्ठा बिठाऊंगा।" यो नहीं मानना किसी के कहने पे। फिर भाई मैं अर काव्या दोनों खेलण लाग रही थी, या देखो पैर हिलावै थी, फिर या रोवै थी तो पापा ती दे आया था मैं इसती। फिर भाई ये टिक्का करे थे तो भाई सारे जने बैठे थे, जब या आपके पापा की गोदी चढ़ रही थी, फिर हमने भी फोटो खिंचवा ली थी भाई तीनों ने मिलके। फिर भाई या आपके पापा कहवै थी, "ले पापा देख।" फिर भाई हम गए थे बड़े, तो जाके फिर हमने खा ली थी भाई रोटी, क्योंकि रोटी का टाइम हो गया था। रोटी खाए बाद में हम चल पड़े थे भाई घर की साइड। सारे बाहर खड़े थे भाई, सारे तैयार हो रहे थे, अपनी अपनी गाड़ी में बैठे थे। फिर मैं और मनीष भी बैठ गए थे भाई जीजा वाली गाड़ी में, क्योंकि जीजा अपनी गाड़ी लेके आ रहा था काव्या खातर, तो हम भी बैठ के चल पड़े थे। काव्या आगे बैठ गई थी मेरे पास में, या बोली, "चलो चलो जल्दी चलो।" फिर भाई हमने फोटो भी ले ली थी दोनों ने पैरां की। फिर हम दोनों बैठे थे आराम ते, या ताली बजावै थी क्योंकि गाने बाजण लाग रहे थे गाड़ी में। फिर हम आ गए थे भाई कैमरी गाम में। एड़ा आए भाई घर पे आए तो या एक गाड़ी आगे अड़ रही थी, इसती बैक करवाई, काव्या सूती थी। फिर भाई आपां उतरे तो यो सजावट आला कर गया था, ये विनायक यार ल्या रहे थे देवेंद्र। फिर ऊपर गए भाई, दोनों सिस्टर तैयार हो रही थी, छोटी सिस्टर की शादी है तो वह फोटो शूट।